भोले बाबा हो ए बाबा कहवने कारण से ये भोले बाबा गइले तना जान बा अहमदाबाद की घटना से सब लोग परेशान बा अहमदाबाद की घटना से सब लोग परेशान बा। कितना लोग के बेटा गइले कितना लोग के पति हो कहवने कारण भइल बाबा दूर गति हो। हरि ए बाबा हरि जवाब दो हो। हाँ कितना लोग के बेटा गइले कितना लोग के पति हो कहवने कारण बाबा भइल दूर गति हो। कह तानी बतिया जहवन सुना हो कह तानी बतिया जहवन हो सुन ना पुरान बा अहमदाबाद के घटना से सब लोग परेशान बा अहमदाबाद के घटना से सुन लोग परेशान बा। उठा के राम बाबू लिखले सच्चाई विजय विनायक दिले गाई के सुनाई। कलम उठा के राम बाबू लिखले सच्चाई विजय विनायक दिले गाई के सुनाई। कैसे करी बाबा तोहारा हो कैसे करी बाबा तोहारा केहू विश्वास बा अहमदाबाद की घटना से सब लोग परेशान बा अहमदाबाद की घटना से सब लोग परेशान बा।